भारत भुइयां के बीच में बसे छत्तीसगढ़ एक प्रांत हे, अउ वही छत्तीसगढ़ प्रांत में हमर मन के जन्म होए हे, जेला हम महतारी कथन, छत्तीसगढ़ महतारी, भारत माता। हम बहुत धन्य हन जो कि हमर जन्म अइसन भुइयां में होए हे। और आज हमर बीच में बड़े बड़े संत महात्मा मन के कहना हे कि माँ से बड़े दुनिया में कोई नहीं है। तो हमर बीच में धरती माँ हे। सबसे पहली तो भारत माता, माँ के रूप में धरती माँ, और इकर साथ साथ हमर बीच में दो दो माता अउ हे, माँ खल्लारी, माँ चंडी। ये सब के आशीर्वाद से बागबाहरा एक छोटे सी नगर में तुलसीदास जी के जयंती आप मन के सहयोग से मनाए जात हे। और आज विगत 18-19 साल हो चुके हे, ये कार्यक्रम ला देख करके आज छत्तीसगढ़ में बहुत जगह तुलसीदास जयंती के आयोजन करत हे और हर जिला से इकर महत्व यहाँ तक के बढ़ गए हे कि कई जिला से हमर पास में फोन आथे, फिर भी हमन हा ओमन ला एमे सम्मिलित नहीं कर पान। तो आवव, अइसन पावन समय में आप मन गाँवे के पार्टी, गाँवे के मानस प्रचार संघ ला सुनत हो, कभू कभू मानस परिवार बागबाहरा, गौतम जैन, निर्मला जैन ला, जेमन ला पहिली आप मन हा रेडियो के माध्यम से सुनत रहे हो और आज यूट्यूब के माध्यम से आप मन ला देखे ल मिलही। कई झन मन मोला प्रश्न करथे, कुंवर सिंह भैया, आप मन ला गौतम जैन कथे भैया, ये जैन का चीज होथे, ऐसे करके। तो मैं कहूँ, जैन हमर जात जी, लेकिन कई झन हमर गुरु मन बताइन जैन के मतलब, जैन ओला कथे जेला रात में चैन नहीं है, न दिन में चैन नहीं है। हैं? महूँ कहेंव सही कथस भैया। अउ ये जैनेच मन ला चैन नहीं है, ऐसे बात नहीं है। आज के युग में सबो ह बेचैन है। एक ठो साइकिल होथे, साइकिल, साइकिल का, साइकिल में सब चीज बढ़िया है, हैंडल लगे है, घंटी लगे है, ब्रेक लगे है, चक्का लगे है, सब चीज एकदम नया है साइकिल ह, लेकिन ओमे चैन नहीं लगे ते वो चैन ह नहीं लगी तो बेचैन है, ते कहाँ जाबे, एक कदम आगे नहीं जाए। हाँ, जैसन प्रकार से साइकिल में सब चीज है, हैंडल है, घंटी है, ब्रेक है, हैं? बैठे बर कैरियर है, सीट है, लेकिन अतका सब चीज के होते हुए चैन ह नहीं है, ओला घुमाने वाला के ले तोर 10,000 के साइकिल बेकार है। वैसने प्रकार से ये मानव जीवन बिल्कुल एला साइकिल समझो। हमर पास में सब चीज है, बहुत बढ़िया है, आँखी है, भगवान का नहीं दे है, आँखी दे है, कान दे है, मुंह दे है, नाक दे है, चले बर पैर दे है, काम करे बर, अपन जीवन ला चलाए के लिए हाथ पैर दे है। अतका होते हुए भी यदि हम बेचैन हन तो समझ जाओ हमर जीवन बेकार है। और चैन कहाँ मिलही? इही जगह में। हाँ, परमात्मा के जगह में, परमात्मा के स्थान में, संत समागम में, गिरजा संत समागम संग न लाभ कछु आन, बिनु हरि कृपा न होई सो, और गावहि वेद पुराण। ये बहुत बड़े हमर भाग्य है और ये भगवान की कृपा है, जेकर माध्यम से आज हमर नगर में अतका बड़ा कार्यक्रम होत है, जहाँ हम बैठ करके भगवान की चर्चा ला सुनत हन। बड़े बड़े संत महात्मा मन आत हैं, जे चर्चा ला हम लोग सुने के अवसर मिलत है। और मोला जो प्रसंग मिले है अयोध्या कांड से, अयोध्या कांड, ये कांड ऐसे कांड है भैया, हाँ, ये कांड द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा है नी, जीवन में प्रकाश डालने वाला। यदि हमर जीवन, यहाँ बहुत झन मानस में रोगी होय हे, हाँ, रोग, जे रोगग्रस्त रहिन हे, और एमे वैद्य के रूप में हमर पास में वशिष्ठ मुनि जी हे, भरत विजय हे, ये मन जतका रोगी मन ला प्रयास करे हे कि हम कोई भी तरीका से, भाई, हमर शरीर के अंदर में जो रोग हे, ओला दूर कोन करही? डॉक्टर ह करही, वैद्य ह करही। तो आज अयोध्या में देखो, अयोध्या में खुसर गे। हाँ, और रोग ह काकर माध्यम से खुसरे हे? मंथरा के माध्यम से। हाँ, अब ये रोग ला कोन दूर करही? जहाँ वैद्य होही। तो आज भरत जी के भी यही प्रयास हे। अच्छा, रोग कब खुसरथे, एक बात अउ बतात हूँ आप मन ला, जब आदमी सावधान नहीं रहे तब। हाँ, यदि आप अपन जीवन में सावधानी बरतत हो, हाँ, सावधान रहना सब ला जरूरी हे। अयोध्या धर्म के नगरी ये कहा जाए, भारत देश धर्म के नगरी हे। अयोध्या से हमला सीख मिलत हे कि आप ला सावधान रहना हे। ये प्रसंग से आथे, कब मैं बतात रहे हूँ, दे आदमी सावधान नहीं रहे तब। हाँ, मंथरा भी सावधान नहीं रहिस हे। अउ अयोध्या में केवल एक झन रोगी होए के बाद में वो कैसे फैलथे। हाँ, जैसे हमर इहाँ अभी सुने रहे हो, 2 साल पहली, 3 साल पहली कोरोना आइस, नहीं? ये भारत में एक आध झन आइन होही पहली कोरोना ला लेके, अउ ओकर बाद पूरा भारत में फैल गे। कम से कम 2-3 महीना हमन अपन अपन घर में खुसरे रहेन। हाँ, ये रोग ऐसे रोग हे, यहाँ शरीर के अंदर में ये जो रोग हम बात करना चाहत हन, काम, क्रोध, मद, लोभ, हाँ, मंथरा ला लोभ हो गे, वही लोभ जा करके कैकेयी ला हो गे, जेकर कारण से भगवान राम ला 14 वर्ष के वनवास हो गे। लेकिन ये काम होए के जानकारी ना तो भरत जी ला रहे हे और ना ही शत्रुघ्न भाई ला। 1 महीना पहले ही ये मन भरत जी अपन मामा के घर में चले गए रहिन हे और वही बीच में ये घटना घटे हे, जो कांड होए हे यहाँ। बाबा गोस्वामी तुलसीदास जी मानस में सात प्रकार के कांड लिखे हे, बाल कांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड, सुंदर कांड और आखिरी में लंका कांड। मतलब जो जो घटना जहाँ जहाँ घटे हे, ओकरे नाम से बाबा जी रखे के प्रयास करे हे। तो अयोध्या में ऐसे बड़े घटना घट गए, बड़ा विचित्र हे। जे राम ला काली राजगद्दी मिलने वाला हे, हाँ, आगे चल के भरत ला यही बात के दुख होही। पूरा नगर अयोध्या वासी ले ये हे कि कल सवेरे उठबो और राम ला राजगद्दी देबो, ऐसे करके कल राम ला हम राजगद्दी में देखबो। लेकिन मात्र एक रात में ही स्थिति बदल जथे, परिस्थिति बदल जथे, सबके सोच जो हे विचित्र हो गे। जब उठ करके देखथे तो राम 14 वर्ष के वनवासी हो गे। हाँ, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत ही टीका, दूसर वर मांगहु कर जोरी, और पुरवहु नाथ मनोरथ मोरी। तापस वेश विशेष उदासी, और 14 बरस राम वनवासी। मात्र एक रात के खेल हे। हाँ, एकरे कारण हम कल कथा प्रसंग में सुनत रहेन, शुरू वाला जो अयोध्या कांड के प्रसंग में, कौने अवसर का भयो, गए नारी विश्वास। हाँ, मात्र नारी के, एक कैकेयी के नाम लेकर के, मतलब कहे जाथे नारी ह निंदनीय भी हे, माँ कैकेयी निंदनीय भी हे। भाई, कोई भी चीज ला या तो निंदनीय होही या वंदनीय होही। अभी हम ये मानस में चलथन ना, तो जैसे मान लो कन्हो बदनाम कमाए हे तो ओकर निंदा होही, कन्हो बने काम करे हे तो ओकर वंदना होही, ये बने काम करिस गा। लेकिन एक रामचरित मानस में एक ऐसे पात्र हे माँ कैकेयी, जेकर दुनों चीज होहे, निंदा घलोक होहे अउ प्रशंसा घलोक होहे। भगवान राम ला 14 वर्ष के लिए वनवास निकाले हे, तो कई झन मन ओकर निंदा करिन। ये सब अपन अपन सोच हे। महाराज राजा दशरथ के सोच रहिस हे कि मैं राम ला राजा बनाओं, कहाँ के? अवध के। लेकिन माँ कैकेयी के विचार दूसरा रहिस हे, ओकर सोच दूसरा रहिस हे। कहे, महाराज, आप तो राम को अवध का राजा बनाना चाहते हैं, लेकिन मेरा सोच कुछ अलग है। हाँ, मैं तो जगतपति बनाना चाहती हूँ, आप तो अवधपति बना रहे हो, मेरा सोच जो है जगतपति बनाने का। और यही सोच करके माँ कैकेयी जो है भगवान राम ला 14 वर्ष के लिए बनवास में भेज देथे। एकर कारण भी बहुत हे भाई। आज जतका राजा मन ला देखत हन, ते मन ह रस्ता रेंगइया मन घलोक ह राजा बन जात हे। जे पढ़े लिखे निये, जेला जानकारी निये, उही मन हमर राजा बन के बइठे हे गद्दी में। माँ कैकेयी, रामचरित मानस हमला यही सिद्धांत देथे। माँ कैकेयी के जो प्रसंग हे 14 वर्ष के वनवास वाला भगवान राम के, 14 वर्ष वनवास दे के कारण हे, कहे राम, तुम पहले इस धरती पे घूमो और दीन दुखी का जो हाल है उसको जब जान जाओगे, उसके बाद यदि राजगद्दी में बैठोगे तो राजा के धर्म को निभाओगे। एकरे कारण भगवान राम ला 14 वर्ष के वनवास भेजे हे। लेकिन जब भरत वापस आथे मामा के घर से, तो आज अयोध्या की ये स्थिति देख करके भरत जो है सारा चीज ला अपन ऊपर ले लेथे, बदनामी ला कि मोरे कारण से ये घटना घटे। भाई, ये राजगद्दी ले काकर बर मांगे हे? भरत के लिए। लेकिन भरत कथे कि बड़ा विचित्र हे, हर घर के ये नियम हे, आज भी ये प्रथा चले आथे कि जो घर के बड़े होथे ओला मुखिया बनाए जाथे। घर के बड़े लड़का जो होथे ओला मुखिया बनाए जाथे। और पिताजी बहुत बढ़िया करत रहिथे, भाई राम ला मुखिया बनाथे, अवध के मुखिया बनाथे, एकर से का हमर माँ ला दुख होगे कैकेयी ला, ये भरत के सोच हे। हाँ, और मान लो मैं जनम नी ले रहतेंव, तो मोर माँ के ये सोच नी होय रहतिस, राम ला ही राजगद्दी मिले रहतिस। तो सबसे कारण मतलब अपने ऊपर भरत लेकर के और आज दुखी हे, तो आवा वही भरत के चर्चा करबो। भरत के सोच का हे? ये प्रसंग में बाबा गोस्वामी तुलसीदास जी भरत के सोच ल बतात हे।